लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करो अउ बेल आइकन ला दबाओ। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग ऐश्वरी। अउ खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो बिलासपुर जिला के बिल्हा के। बिल्हा तहसील अंतर्गत ग्राम पंचायत करार के जय मां दुर्गा ग्राम सुरक्षा समिति के द्वारा रैली म सैकड़ों महिला मन गांव भर म लौठी धर के निकलिस, जेमा गांव म शांति बनाए अउ दारू बंद कराए बर हुल्लड़ करइया ला सोझियाए बर रैली निकाले गइस। समिति के कहना हे कि गांव म तिहार बार ला शांतिपूर्वक मनाना चाही। गांव म कोनो किसम के विवाद, लड़ाई झगड़ा झन होवय। समिति ला प्रशासन अउ पुलिस के सहयोग अउ सहमति थाना चकरभाटा ले घलो मिले हे, जेमा ग्राम पंचायत करार म शांति व्यवस्था बनाए बर अउ शराबी मन ला समझाए बर जन जागरूकता अउ रैली निकाल के शांति व्यवस्था बनाए बर गांव के विकास बर संदेश दे गइस। प्रशासन आप मन ला का का सुविधा दिए हवय कि आप मन समिति? सुविधा दिए हे, हमन खुद पुकारे हन कहिस हे के का कथे महिला समूह बनबो कहे हन त। अच्छा ठीक हे, कै झन के बने हे कहिस हे, 42 झन के बताए हन, त डंडा भेजे हे, बैनर भेजे हे, अपन का करिहा कहिस हे, त अपन गांव के विकास लाबो, अपन गांव म सुरक्षा रहय, ददा भाई, भाई बहिनी हे, ओ गाली गलौज मत दय, सुंदर प्रेम के साथ तिहार मनाए। ऐसे कहिके योजना का बनाए गए। सुरक्षित रहे और सब भाई बहिनी मिल बांट, मतलब जुर मिल के सब अच्छा खुशहाली मनावन। और दारू पानी पी के हुल्लड़बाजी झन होवय, गाली गलौज मत होवय। माँ ला अपन बेटा ला पकड़े के नौबत मत आवय, गाली गलौज दे के नौबत मत आवय, ऐसे चाहत हमन। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर लहुटबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।